जस मंडली ले शुरुआत होइस और जस गीत के में बैठना होइस। अब धीरे धीरे लगिस कि बहुत सारा तो लोक हवे, लेकिन कुछ अउ यूनिक करे जा सकथे। मोर पहली जस गीत रहिस हे, तोर ये माटी के पुतरी रे संगी। घर में 75-80 ले रेडियो हे और रेडियो आकाशवाणी सुनेन और जब तक कि भगवान, काश मोरो लिखे गीत हा आकाशवाणी, रेडियो, टीवी में चलतिस त मोला कतका पन लगतिस। अउ सरलग सुनेंव मैं हा गंगाराम शिवारे जिला गीत ला हबीब तनवीर जी हा राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर म लेके गिस हे। जी लक्ष्मण मस्तुरिया जी, जेकर नाम ही काफी हे अउ जीवन हे जुग जुग तक। वह मेहतर राम साहू जी ला ले लो, नारायण लाल परमार जी ला ले लो, उद्धव राम झकमार जी ले लो, बद्री विशाल परमानंद जी ला ले लो, श्रवण कुमार साहू जी ला ले लो, डॉक्टर पीसी लाल यादव जी ला ले लो, सीताराम साहू श्याम जी ला ले लो, अउ अद्भुत अद्भुत सैकड़ों गीतकार हे जेकर गीत मन ह, एक गीत ह जीवन के दर्शन करा देथे। तो ये मन ह हमर मन के प्रेरणा स्रोत हे। अउ कहीं न कहीं हम काबर कि माटी ले जुड़े हन, हमन किसान के लइका हन, मतलब माटी ले जुड़े हन, किसानी हमर मुख्य विधा हे। मैं कहूँ लइका मन ला, हमर गांव डहर जय गंगान वाले बसदेवा आथे ना, तुमन बोलते जाहू जय गंगान, जय गंगान। अब मैं तुमन ला पाठ ला सिखोत हूँ कि करिया कौआ मरे पियास, पानी खोजत उड़े अगास। लइका मन जोर से चिल्लाए, जय गंगान। वो हा हमर जिनगी ले जुड़े हे, सुआ हा। कइसे जुड़े हे? ये जिनगी का हे? ये नरी का हे? टोंटा। अउ ये नरी ह कहूँ तरी डहर हो जही ना, तहाँ ले हरी के पास चल दिही, तहाँ ले लोगन मन कहिथे, ना, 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 ना। फेर एला गीत में कइसे प्रयोग करथन, देखो। जी, बताओ। कि मया म मितानी के गा लेतेन गाना, जिनगी जनउला जनावथे हाना, एदे फूल गे, फर गे, देखत ले झर गे, झर के उजर गे, ये उल्हा पाना, ये उल्हा पाना म जिनगी के गाना म, तरी नरी नाना मोर नाना री नाना रे दो। जोहार संगवारी हो, मैं रिचा आप मन के स्वागत करत हूँ कोसिवा films and entertainment private limited के पॉडकास्ट छॉलीवुड एक्सप्रेस में। अउ आज के सफर होने वाले हे माटी ले जुड़े हुए, हमर संस्कृति ले जुड़े हुए। काबर कि हमर पहुना हावे एक लोक साहित्यकार, गीतकार अउ एक विशेष शिक्षक मिनेश साहू जी। आप मन के स्वागत हे हमर कार्यक्रम में। जोहार, जोहार आप मन। जोहार से सुरता आइस हेबे कि आप मन के एक बहुत ही हिट गाना हावे ते जोहार ले। तो आप मन के बहुत से ऐसे हिट गाना हावे। फिर ओखर से पहली आप मन के जो गायकी हेबे, गीत लिखे के जो शुरुआत हे, वहाँ से हमन ह शुरू करना चाहबो, जानना चाहबो कि आप में ये रुचि कब ले आइस हेबे? देखो, हमर गंडई क्षेत्र के एक नामचीन साहित्यकार हे, लोक साहित्यकार डॉक्टर पीसी लाल यादव जी। जी। जेकर एक गीत हे, जेन बहुत सुपर डुपर हिट होइस, जतन करव धरती के संगी, जतन करव रे, जतन करव भुइयां के संगी, जतन करव रे, मोर जतन करव रे, मैं माटी महतारी हूँ। वो गीत के लिखइया डॉक्टर पीसी लाल यादव जी, जेन कोई परिचय के मोहताज नहीं हे, अउ राष्ट्रीय और अंतर्राष्ट्रीय स्तर में ओखर ख्याति प्राप्त हे। हमर गांव तीर में हमर दुघरा हे गोकना, वहाँ ओखर पोस्टिंग रहे तो वो आवे जावे। त नानपन ले ओला देखन, आवे जावे, अउ वो समय प्रौढ़ शिक्षा में एक ठो कहिए चले, नाटक, तो ओमा वो यमराज बने रहे। अच्छा। अउ यमराज बने तो गाना गावे कि आँखी रहि के अंधरा कहाए रे, पढ़े लिखे ल नहीं जाने। जी। अउ वो समय बहुत नान नान रहन, हाँ। 98-99 के समय रहिस हे, अउ 8वीं, 9वीं, 10वीं पढ़ गया। तो वो समय रामायण मंडली ले शुरुआत धीरे धीरे, अउ ओखर बाद में जस मंडली ले शुरुआत होइस, अउ जस गीत के में बैठना होइस। अब धीरे धीरे लगिस कि बहुत सारा तो लोक हवे, लेकिन कुछ अउ यूनिक करे जा सकथे। फिर धीरे धीरे, धीरे धीरे करके एक मोर पहली जस गीत रहिस हे, तोर ये माटी के पुतरी रे संगी, झन कर गरब गुमान, यहो दाई ददा के चरण में रहि जा हो, दाई ददा के चरण में रहि जा, इहाँ हे चारों धाम। तोरे माटी के पुतरी रे संगी, झन कर गरब गुमान। ये लेखन ले फिर सरलग चालू होइस। जी, तो आप मन के फैमिली बैकग्राउंड भी ऐसे रहिस का कि आपके घर में भी या घर के जोन माहौल हे, पारिवारिक माहौल, वो भी गीत संगीत ले जुड़े हुए? बिल्कुल नहीं रहिस हे, वो बिल्कुल अपोजिट असन रहिस हे। जी। हमर पारिवारिक पृष्ठभूमि एक्चुअल कबीरपंथी हे, हमर पूरा कबीरपंथी हे। और गांव भी कबीरपंथी हे। और ओखर बाद में जब हम मंडली शुरुआत करेन तो हमर बबा हा कभू कभू ताना घलोक दे हमला कि जंवारा बोले हो रे बाबू हो, जंवारा बोले हो। लेकिन लगन तो लगन होथे ना, लगन लगे बिना काज न सरिहै। तो लगन कहीं ना कहीं कोनो भी कल्चर ले, संस्कृति ले, सभ्यता ले या कोनो धार्मिक आस्था ले जुड़ जाथे, तो वो संस्कार के रूप में परिवर्तित हो जाथे। और धीरे धीरे ओखरे आशीर्वाद, भले वो ताना दिस, लेकिन कहीं ना कहीं ओकर आशीर्वाद मन ह आज ये स्थिति में लाके छोड़े हे मोला। जी, आप मन के जतका भी गीत आइस हेबे, ओमा माटी के खुशबू आवे, हमर संस्कृति के झलक हावे। तो ये गीत लिखे बर आप ला कहाँ ले प्रेरणा मिलिस हे? अउ ये भी देखथन कि आप ह बहुत से विधा में लिखथव, तो एकरो बारे में थोकन फरियाए के बतातेव। अब घर में 75-80 ले रेडियो हे। और रेडियो आकाशवाणी सुनेन, और जब तक सुनबे तो वो अंदर भीतरी जब जाथे ना, तो कहीं न कहीं मन में उमंग आथे कि भगवान, काश मोरो लिखे गीत हा आकाशवाणी, रेडियो, टीवी में चलतिस, तो मोला कतका पन लगतिस। जी। और सरलग सुनेंव मैं हा गंगाराम शिवारे जी ला, जेखर अधिकतर गीत ला हबीब तनवीर जी हा राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर म लेके गिस हे। जी। मस्तुरिया जी, लक्ष्मण मस्तुरिया जी, जेकर नाम ही काफी हे। जी। अउ जीवन हे जुग जुग तक। वह मेहतर राम साहू जी ला ले लो, नारायण लाल परमार जी ला ले लो, उद्धव राम झकमार जी ले लो, बद्री विशाल परमानंद जी ला ले लो, श्रवण कुमार साहू जी ला ले लो, डॉक्टर पीसी लाल यादव जी ला ले लो, सीताराम साहू श्याम जी ला ले लो, अउ अद्भुत अद्भुत सैकड़ों गीतकार हे, जेकर गीत मन ह, एक गीत ह जीवन के दर्शन करा देथे। जी। तो ये मन ह हमर मन के प्रेरणा स्रोत हे। अउ कहीं न कहीं हम काबर कि माटी ले जुड़े हन, हमन किसान के लइका हन, मतलब माटी ले जुड़े हन, किसानी हमर मुख्य विधा हे। जी। खेती बाड़ी हे, तो खेती बाड़ी, मान लो कोनो रुख हे या पेड़ हे, पेड़ के जड़ ह माटी ले जुड़े रही तब तो ओकर अस्तित्व बने रही। जी। अउ हम अपन माटी ले जुड़े हन तब हमन ये दे थोर बहुत लिखत हन जेन लोक, काबर कि लोक के आलोक को अवलोक तक पहुंचाना, जेन हमन पुरखा सियान मन लोक ला जोर के दे हे, अउ हमर दायित्व के हमू मन ह वो विधा ला लेके नवा पीढ़ी तक देवन ओला। ऐसे विचार करके धीरे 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 सरलग चलत हे, चाहे वो लोक में कविता हो, लोक कविता, कविता भी लोक में होना चाहिए। अब वो कैसे बानगी आथे, मैं बतात हूँ। जी, जी। अब घर में मान लो बहन अउ मुसर के बेरा ह नंदा के, काबर अभी खलबत्ता के समय आगे, मिक्सी के समय मिक्सी के जमाना आगे, अतका हाइब्रिड चलत हे। अब वो बहना ह त अपन ठौर में हवे, खौराहा परे हे। हाँ। मुसर ह पठौहा म टंगा हे। हाँ। अब वो पठौहा ल मुसर ह कहत बहना ला कि बहना कहिथे मुसर ला कब होही भेंट, बहू होगे सुखिया चलावत हवे नेट, कइसे बिसरा दे हो कर ले तेवारो, ए वो नोनी बुधिया रामी न पारो, अउ भसर भसर कुटत रहे हो बिहना ले धान, कतको दुकाल म बाँचे परान। हरी। बहुत सुंदर। नांगर ला देख लो कि जोतत रही नांगर, अब टोट डरिन जांगर, भर्री कछार डोली डबरा अउ टांगर, चुन डरिस कुटी कुटी मुसवा गरोता, तीड़ी बीड़ी परे हवे नहना संग जोता, कोन हमर चेत करही करत हवन संसो, फेर कब दिन आही बीतत हे बरसो। हरी। जब ले हार्वेस्टर के जमाना हे ना, तब ले ये नांगर, जुड़ा, गाड़ा, घोड़ा सब पठौहा म टंगा हे। अउ तो लइका मन हाइब्रिड हो गे। हाँ। काबर के लइका ह रोवत हे कलहर कलहर के, देखा सखी म गौकिन झपावत सहर के, फीस फीस करत हवे हाइब्रिड लइका। आज लइका ल वो डायपर पहिना के ओखर आदत ल बिगाड़ डरे हे। जी, जी। फीस फीस करत हवे हाइब्रिड लइका, दांत ल निपोरे बइठे भौजी ह ठौका, अउ कोनो तापय नहीं गोरसी म आगी, आधा अंग उघरा हे भोसकाथे पागी। अरे तहूँ विचार ले जी मोरी ही गोठ ला, झन तैं बिसरना जी हमर थाथी पोठ ला। देखा सेखी करके कहाँ तैं झपाबे, अउ गाँव सही सुख बाबू कहूँ नहीं तो, पावे हरि। ये कविता के विधा हे। सुग्घर सुग्घर रचना में तो बिल्कुल हम हा ऐसे मंत्रमुग्ध हो गे रहेन कि एकदम हम गांव में चले गे रहेन, जहाँ मूसर के बात ऐसे बे, तो एकदम वो कल्पना में हम खो गे रहेन। ऐसने ही आपके बहुत से गीत हावे, जेमा आप ना साक्षात पूरा दर्शन करा देथव, चाहे वो हमर धरोहर के होवय, चाहे हमर संस्कृति के होवय, तीज त्योहार के होवय। तो ऐसे आपके बहुत से रचना हावे। एकर अलावा आप मन के रुचि लेखन में भी हावे। जी। जी, तो अभी तक आप मन के का का कृति आए हावे? अभी तक कृति में सगा पुतानी आए हे। सगा पुतानी बाल साहित्य हे। जी। अब ओखर प्रेरणा 2007 में जब शिक्षकीय क्षेत्र में आए तो हिंदी के एक पाठ रहिस हे, खीरा खाऊं कचर कचर। हाँ, हाँ, तो खीरा खाऊं कचर कचर, गद्य के पाठ रहिस हे। तो गद्य के पाठ रहिस हे। अब तीसरी, चौथी, पांचवी के लइका ला वो अतेक मोटा, लंबा चौड़ा पाठ हे, ओला तो 5 मिनट में समझाना हे लइका ला। अउ लइका मन ला सबले बढ़िया सीखे के दौर हे गीत। हाँ। मैं केहेंव लइका मन ला, हमर गांव डहर जय गंगान वाले बसदेवा आथे ना, तुमन बोलते जाहू जय गंगान, जय गंगान। अब मैं तुमन ला पाठ ला सिखोत हंव कि करिया कौआ मरे पियास, पानी खोजत उड़े अगास। लइका मन जोर से चिल्लाए, जय गंगान। कांव कांव करके नरियाए, प्यास के मारे टोंटा सुखाए, जय गंगान। दुरिहा मा मरकी देखिस, जाके आँखी मा परखिस, जय गंगान। अउ माथा ठोकिस करिस बिचार, गोंटी ल बिन के मरकी म डार, जय गंगान। जब गोंटी मरकी मा जाए, तब पानी ऊपर आ जाए, जय गंगान। अउ पानी पी के जीव ला जुड़ाए, कौआ पेड़ मा जा सुरताए, जय गंगान। पाठ घलो खतम, लइका मन ला मजा आए। अउ बहुत खुश होके कविता सीखे। अउ वो समय फिर धीरे धीरे करके बाल साहित्य लिखना चालू होइस। जी, जी। अउ बाल साहित्य के विधा में बहुत सारा, चाहे वो गणित के क्षेत्र में हो, विज्ञान के क्षेत्र में हो, चाहे वो मनोविज्ञान के क्षेत्र में, सबो विधा ला जोड़ के लगभग ओमे सगा पुतानी में 70 रचना हे। जी। अउ एक अउ गंगा बारू नाम के भी आपके एक पुस्तक हाँ, गंगा बारू काव्य संग्रह हे। काव्य संग्रह। अउ गंगा बारू लिखे के एक उद्देश्य रहिस हे कि आज समाज में हम सब चीज ला देखत हन, सब जेन पहिली जइसन दिखत रहिस ना, वो वइसन नइ दिखे। तो गंगा बारू के कुछ लाइन आप ला सुनात हंव कि तहूँ गुनी गुनी राम गोठ धरे हंव, मन में मन मोठ भाव घोरे हंव। तहूँ गुन गुनी राम गोठ धरे हंव, मन में मन मोठ भाव घोरे हंव। प्रभु राम सुग्रीव किशन सुदामा, सुनेव चरित्तर महूँ जोरे हंव। भले भागमानी भगवान बरन, पोठ बनही निसानी जी। गंगा जल धन गंगा बारू, इही तो मीत मितानी जी। वो मीत मितानी के प्रत्यक्ष दर्शन वो गंगा बारू के कविता संग्रह में हवे। तो आज हमर नता ह कइसे बजारू बरोबर हो गे। जइसे आज पहिली जमाना में हम फूल कांस के थारी में खावन, जी। मरकी में खावन, माटी के बने बर्तन में, हाँ। तो हमर मन ह माटी सही मिले रहय। जी। फूल कांस के थारी में खाएन, धीरे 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 करके उहाँ ले स्टील आगे, हाँ। स्टील ले कांच आगे, कांच घलोक दरक गे, आज आगे हे डिस्पोजल, पत्तल दोना, खाओ, पियो, फेंको। वइसने नता हो गे, केवल नता आज सुवारथ बर अपने जइसे लगे बजारू, अई सुनत हस तैं गंगा बारू, ये गंगा बारू में वो लिखा हे रचना। त कहीं ना कहीं आपके जो ना ये काव्य संग्रह हेबे, एमा संसो ही दिखे हेबे। बिल्कुल, बिल्कुल, एमा पूरा सबो विधा में संसो हे, चाहे रूख राई बर हो, चाहे पेड़ पौधा बर होय, चाहे अनाथ लइका बर हो, चाहे गाड़ी चलावत चलावत होय। लइका मन आजकल टेबल कुर्सी में बइठ के भात खाथे, बबा ह खटिया में बइठ के भात खाथे। बबा घलोक कहाथे वो रचना में, अरे चुपचाप खाए करो, झन गोठियाए करो, जेवन करे के बेरा बबा ह चेताथे। बबा घलो सांच कहे खटिया ले बाँच कहे, बइठ पालथी मार के नियम बताथे। मतलब हर एक चिंतन समाज से लेके, घर से लेके, परिवार से लेकर के, रूख राई, चिरई चिरगुन, सबो जिनिस के चिंतन ओमा हवे। जी, आप मन के सगा पुतानी हो गे, गंगा बारू हो गे, ओकर अलावा भी अउ बहुत से रचना आप मन हा करे हाव, ओकरो बारे में हमन ला बताते हो। हाँ, अभी एक ठन अउ इही हफ्ता खजेना करके शिशु कविता संग्रह आवत हे, अउ खजेना में भी बढ़िया छोटे छोटे लइका मन बर, नान नान लइका मन बर, हाँ, बाल कविता हे, बाल गीत हे। अउ नान नान लइका बर, देख तो दाई मुनु बिलाई मियू मियू करत हे, आँखी ह बरत हे, देखय न टोर के दुहना ल फोर के, कइसे भोगा हे दूध रोटी खाए। बड़ सुघर। ये माने बहुत दिन बाद, बचपना में मुनु बिलई ला सुनत रहेन, लेकिन अभी आपके जोन ये शब्द आप मन ह बोले हो, ओला सुन के हमन ला अपन बचपना याद आ गे। अउ अइसना शब्द मन घलो नंदावत हे। फिर आप मन ह जब कोनो गीत के रचना करथव, तो एमा आप मन ह गीत ला ज्यादा महत्व देथव कि शब्द ला? काबर कि आपके शब्द भी बहुत ही उतना ही पावरफुल लगथे आप मन के रचना मा। सबले पहिली अगर बाल साहित्य लिखना है तो बाल मन ला पढ़े लगही आप ला कि बाल मन कैसे होथे, एकदम स्वच्छंद होथे, ओला ज्यादा टिपिकल शब्द के कोई जरूरत नहीं है। सरल शब्द होना चाहिए और एकदम लोकपुट होना चाहिए, जेन मेर दिखत है ना वैसने, जैसे के तैसे लिखना है आप ला। तो वो बाल कविता में एक विशेष ध्यान रखे लगथे कि आप ला बाल मन समझे लगही, तब आप बाल साहित्य लिख पाहू। तो वो बाल साहित्य के खजेना पुस्तक आवत है। अउ कोई, आप मन ह अउ कुछ लिखत हावव एकर अलावा? हाँ, एकर अलावा अभी आवत है लोक राग ददरिया। अरे वाह! अउ ददरिया में आप ला देखे बर मिलही कि ददरिया के उद्भव से लेके उत्पत्ति, जी। कि ओखर कहाँ ले उद्भव होइस, कैसे उत्पत्ति होइस अउ कैसे वो लोक में आइस और लोक से लेकर के वो साहित्यिक यात्रा करिस और साहित्यिक यात्रा से लेकर के सांस्कृतिक यात्रा करिस और सांस्कृतिक यात्रा ले आज जे ददरिया के दुर्दशा होत हे, जी। ददरिया के दुर्दशा होत हे, लोगन मन जेन हिसाब से कुछ भी उलुल जुलुल बना के ददरिया कहत हे, ओखर कुछ भी बानगी, कुछ कुछ बानगी मैं बताहूँ आप ला कि लोक ददरिया का होथे। वही हमन आप ले जानना चाहबो कि आप मन ह जब गीत लिखथव, कोन विधा ला ज्यादा प्राथमिकता देथव? कर्मा होगे, ददरिया होगे, बहुत से आप मन के हमन ह लिखे बांस गीत ला भी जानत हन, जस गीत ला जानत हन, बहुत सारे, ओकरो में भी हमन आगे चर्चा करबो, लेकिन हम सबसे पहले ददरिया ऊपर चर्चा करथन। हाँ, ददरिया जैसे लोक हा अतका अनंत हे अउ अगाध हे। काबर कि लोक मतलब पूरा सृष्टि हे लोक हे। जेन देखत हस तेने ह लोक हे। अउ ददरिया लोकगीत के राजा भी कहे गे। हाँ, लोकगीत के रानी हे ददरिया। रानी, रानी, रानी हे राजा ददरिया, कर्मा। हाँ। अउ कर्मा राजा हे। हाँ। कर्मा भी लिखे हों, जी। लेकिन मोर जे सबसे ज्यादा अभी रुचि हे ददरिया के ऊपर, मैं कोशिश करत हों कि काबर ओकर शोध भी हो जाए और शोध के साथ में हम आने वाला पीढ़ी ला कुछ ऐसे संपत्ति सौंप के जान, ताकि वो ह ओला संरक्षित करे और ओला एकदम नींव ले जाने। जी। तो ददरिया के मूल अर्थ ला भी बता देंव कि ददरिया दू लाइन में बन जथे। ददरिया पहली लाइन में प्रकृति चित्रण, जैसे नवा मंदिर मा कलश नहीं है, चार दिन के अवैया दरस नहीं है। मतलब नायक ह नायिका ला, हाँ। या नायिका ह नायक ला अपन मन के भाव ला कहना चाहत हे, हाँ। प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से। तो ये ददरिया के दू लाइन में कह देथे। वो आपसी बातचीत ही हरे एक ददरिया हा। बिल्कुल, बिल्कुल। जैसे गोस्वामी तुलसीदास जी ह अपन दोहा में, दोहा के दू लाइन में, आवत ही हरषे नहीं नैनन नहीं सनेह, और तुलसी तहाँ न जाइए जहाँ कंचन बरसे मेह। जी। दू लाइन में पूरा भाव ल बता देथे। वैसने ददरिया में दू लाइन ह, दू लाइन में सिमट जाथे। लेकिन ददरिया के अब गहिर में जाबो तो बहुत से प्रकार होथे ददरिया के। बिल्कुल, बिल्कुल। भांठा ददरिया, ठाड़ ददरिया, साल्हो ददरिया, श्रम ददरिया। हाँ, गढ़हा ददरिया। आजकल राम ददरिया घलोक आ गे हे ना। जी। भाई खिलेश भाई, वो ये मन गाए हे राम ददरिया। तो ऐसे ददरिया के पांच सात प्रकार हे। बांस ददरिया, जी। शुरुआत में बांस ददरिया ल सुना के कोशिश करत हूँ कि देखो, गीत लिखन, लेकिन गीत में जब मानवीय संवेदना या पीड़ा जब तक नहीं आही, वो ह लोक से कैसे? काबर कि पीड़ा ह लोक ले उपजे हे, और लोक के पीड़ा ल मैं ह जब तक नहीं लिखूं, लोक तक कैसे जाही? तो लोक के पीड़ा कि कोठा ह रोवे संगी गाय बिना सुन्ना लागे, कोठी रोवे बिन धान के। दाई ददा ह रोवे दू झन बेटा ले भैया, भूख म मीठ जुबान के। बांसे नवा ले राजा, बलगी नवा ले भैया, नवा ले तीर कमान हो। मनखे मूरख ला राजा, कैसे नवाबे भैया, नव जथे चतुर सुजान हो। जी, आपके ये जो गीत हावय, बांस गीत, ओमा एक कहीं ना कहीं दर्द दिखत हावय और संसो दिखत हावे। तो ये गीत जेन आजकल देखथन भैया कि कई युवा पीढ़ी मन तो जानत भी नहीं है कि बांस गीत होथे का है, तो एला आप अपन शब्द में कैसे युवा तक पहुंचाना चाहत हो, हमर नवा पीढ़ी तक पहुंचाना चाहत हो? अब ये तो दुख, सियान के घर में होवत दुख के बेरा के बात आगे। अब हम मान लो नायक और नायिका, नायक और नायिका कहीं विरह वेदना में हवे, तो एक परेवा या सुआ ल गोहरावत हे कि मया मा बोले संगी जोड़ा परेवना, जिनगी बिताबो जुग चार हो। सुख सोहर संग लेबे जोहार मोर सीताराम आधार हो। कहीं न कहीं चाहे वो विरह वेदना रहे या प्रेम रहे या स्नेह रहे, वो जब जोड़ी, जुग जोड़ी जुड़थे तो जुग जुग बर जुड़थे, अउ ओखर आधार केवल भगवान परमात्मा श्री राम से होथे। काबर कि आत्मा अउ परमात्मा, चाहे भले दो आत्मा जुड़े, लेकिन दोनों आत्मा में राम बसे, अउ जब तक आत्मा अउ परमात्मा के मेल नहीं होय ना, तब तक ओखर प्रेम ला कोई स्वीकार नहीं करे। तो ये बात ये मा रखे गे हे, अउ दुख अउ सुख के दोनों बेरा में ये बांस ददरिया ला गाए जाथे, बांस गीत ला गाए जाथे। अउ एकर अलावा जो अउ ददरिया हावे? हाँ, एकर अलावा अब चिंतन करत हूँ मैं, हाँ, साल्हो ददरिया के ऊपर में। जी। सामान्य ददरिया दू लाइन के। हाँ। बांस ददरिया में आप कथा वृत्तांत ले लेके या बहुत सारा ऐतिहासिक कथा मन ला लेके हमर बांस गवैया सियान मन हे ना, ओमन बांस दसमत कहना, हिमन रानी, राजा मोरज ध्वज ला लेके, राजा हरिश्चंद्र ला लेके, लोरिक चंदा के गाथा, बहुत सारा गाथा मन ला लेकर के ओमन ह बांस में गावे। जी। अब मैं आप सुनात हूँ साल्हो ददरिया। जी। साल्हो ददरिया के बानगी में छः छः लाइन, छः लाइन, आठ लाइन हो जाथे। अब एक साल्हो ददरिया गात हूँ। चले आबे मोरे गाँव रे, गोठियाबो आमा छाँव रे मिलौना, जेमा बइठे हावे कोइली, लेवत हे तोरे नाँव रे मिलौना। त नायिका किथे, "ते आबे तोर बर का रखे हूँ?" कथे, "रांधे हूँ भोकड़ भात।" भोकड़ भात आजकल लइका मन नहीं जाने। ये विडम्बना है। महू नहीं जानव भैया, थोकन फरियाए के बता तो का होथे? ये आजकल लोगन मन ला डायबिटीज के बहुत शिकार हो गए हैं। जी। और डायबिटीज के शिकार होए के बाद में लोगन मन ला कोदाई के भात खाए लगत हे। हाँ। और कोदाई और चाउर के मिक्स करके पैना भर के जब भात रांधे ना, ओला भोक्कड़ भात कहे। अच्छा। तो ओखर प्रेम, अगाध प्रेम ला देखो। और भोजन में सबसे ज्यादा गाँव गँवई में कखरो घर भोक्कड़ भात अभी बन गए ना, और वो समय में बने तो ओला गौंटिया कहे जाए। अच्छा। मतलब अतका धनी जे हर घर कोदाई के भात या भोक्कड़ भात खाए बर नहीं मिले। तो नायिका कहाथे कि तोर प्रेम में अतका विरक्त हो गए हूँ, ते आबे तो तोर बर का करत हूँ कि रांधे हूँ भोक्कड़ भात भरिस के पैना, रद्दा जोहत हूँ राजा, तरसथे नैना रे, तोर बिना सुन्ना लागे मोर घर अंगना रे, चले आबे मोर गाँव रे मिलौना। तो नायक घलक बढ़िया वाला जवाब देथे कि बाढ़े घाम तिपथे भारी चाम, ददा ह घलो बरजे, थोकिन मने ला तैं थाम वो, चले आहूँ मोर मिलौनी, अभी करे ले आराम वो, चले आहूँ मोर मिलौनी। ऐसे छह छह लाइन के पंक्ति ये साल्हो ददरिया में रहे। एकर बाद आथन गढ़ा ददरिया। अउ गढ़ा ददरिया में आठ लाइन, आठ लाइन। मतलब धीरे धीरे लाइन बढ़त बढ़त जाही। 8 लाइन, 10 लाइन, 12 लाइन घलोक हो जाथे। अब वो बैक टू बैक चलथे, कंटिन्यू, कंटिन्यू। अउ बैक टू बैक तारतम्यता जो बने हे, वो बने रहना चाहिए। जी। जैसे संझा के पानी मंझनिया के घाम, सौंहे जिनगी लिखा गे तोरेच नाम। सुकवा पहाती, सुकवा के पहाती बेरा पंगपंगाती, राम रमउआ होई आती जाती वा मन के मिलौनी। अब राम रमउआ ल काबर डाले, उहू ल बता देत हूँ। जी, जी। कि आज जिन दौर फुहड़ता के चलत हे, हाँ, अउ कोई भी गीत में उलुल जुलुल, बहुत कम कपड़ा पहन के शूट करना या फिर दिखावा करना, तो कोनो नायक और नायिका के बीच में अगर विशुद्ध प्रेम है और मया है, त दुरिहा ले देख के इसे राम राम अउ जय जोहार करके प्रेम ला अपन समर्पित करे जा सकत हे, अपन बताए जा सकत हे, अपन भाव ला रखे जा सकत हे। जैसे मस्तुरिया जी के एक गीत आए रहिस हे, "भेंट होगे संगवारी राम राम के बेरा, मुस्का के जोहार ले ले।" तो ये प्रेरणा हमला कहीं न कहीं मस्तुरिया जी से मिले हे, बद्री विशाल परमानंद जी से मिले हे। जी, जी। बद्री विशाल परमानंद जी के एक गीत रहिस हे, "कुहू कुहू कुहकत हे कारी रे कोयलिया के, आमा मउर पिंवरी लिखे तोर भाग।" ये आमा मउर शब्द उहें ले मिलिस, जी। जेन ला जयंती यादव दीदी बहुत सुंदर ढंग ले गाए हे। तो आप मन जब आमा मउर के बात खोले हो, तो हमन आमा मउर वाला सफर ला जानना चाहबो कि आप मन ला गीत लिखे में कतका बेरा लागिस हावय, कहाँ कहाँ से आप मन प्रेरणा ले हो, तो बतातेच हो आप मन हा। अउ ये गाना हा हिट होइस हे, ओकर बाद के आपके प्रतिक्रिया ला जानबो। देखो, हिट होना हमर मन बर, लिखइया मन बर, सबो लइका बरोबर रहिथे। हाँ। अब मालिक के ऊपर रहिथे कि वो कते लइका ल डॉक्टर बना दिही, कते लइका ल मास्टर बना दिही, कते लइका ल किसान बना दिही, लेकिन सब अपन अपन क्षेत्र में काम करत हे अउ सबके अपन अपन सहभागिता हे। हाँ, आमा मउर के प्रेरणा मोला बद्री विशाल परमानंद जी ले मिलिस। अब बद्री विशाल परमानंद जी कोन हे, मैं दू लाइन में बता देत हूँ। वो गीत ला बहुत सुने हो, लेकिन वो गीत के भूमिका लोगन मन प्रेम गीत के रूप में सुनथे ओला, जी। लेकिन वो प्रेम गीत नहीं रहिस, ओखर नतनीन ह नान अकन रहिस ना, तो ओला ठुबुक ठुबुक बड़ सुंदर ढंग ले रहिस, तो ओला देख के अपन नतनीन बर लिखे रहिस हे कि "का तैं मोला मोहनी डार दिए गोंदा फूल, का तैं मोला मोहनी डार दिए ना।" ये वो गीत के रचनाकार हे। जी, जी। अउ वही गीतकार ह एक गीत लिखे रहिस हे, जेन ला जयंती यादव दीदी गाए रहिस हे कि "कुहू कुहू कुहकथे कारी रे कोयलिया के, आमा मउर पिंवरी लिखे तोर भाग रे, आमा मउर पिंवरी लिखे तोर भाग।" तो ये आमा मउर जे शब्द मिलिस ना, मोला लगिस कि मैं एला प्रयोग कर सकथों नायक अउ नायिका बर। जी। तब जाके एला प्रयोग करें, काबर कि एक ठुमुक दान शब्द आए रहिस हे। हाँ। "मन के मनमोहनी तैं, दिल के तैं जोगनी, वो ठुमुक दान के।" अब ये ठुमुक दान के घलोक जिक्र कर देता हूँ। ये ठुमुक दान काबर दोनों झन बर प्रयोग करथे? अब वो कहाँ ले उत्पत्ति होइस, वो बता देता हूँ कि रामायण काल, बाल्यकाल में भगवान रामचंद्र जी हा जब चले ना घुंघरू बांधे, हाँ। तो "ठुमुक ठुमुक चलत बाजत पैजनिया।" हाँ। ये ठुमका तो जेन भाव आए, जी, जी। ठुमुक दान करना, हाँ। मचलना, हाँ। ये दान करत हे, तो ये भाव हा प्रदर्शित होथे। वही भाव हा नायक अउ नायिका बर आमा मउर म प्रयोग होए। जी। अउ आमा मउर के गीत हा सुघर ढंग ले चलिन हे लोगन मन के बीच में। अउ आज भी चलत हावे और मया पातेच हेबे। फिर एखर अलावा अउ कौन कौन से आप मन के गीत आइस हेबे? एखर बाद आइस हे जोहार लेबे जोही, अउ जोहार लेबे जोही घलोक अपन स्तर में शून्य से उठ के बहुत मिलियन क्रॉस करिस वो गीत हा। ओखर बाद में आइस हे मया के सगरी, मया के सगरी बिल्कुल ट्रैक से हट के अलग विधा के गीत रहिस हे, वहू एक प्रयोग रहिस हे। जी, जी। अउ बहुत ढंग ले, बहुत बढ़िया ढंग ले गाइस ओला अनुराग भैया हा, बहुत शानदार दीक्षा बहिनी गाए हे अउ लोगन मन के आशीर्वाद मिलिस। ओखर बाद दौना आइस हे, अउ दौना के बाद में अभी अउ कुछ अवैया हे। अच्छा, माने हमन ला अगोरा करे लगही, कुछ नया अउ आने वाले। बिल्कुल, बिल्कुल। ये दरी अवैया हे तेन एकदम लोकपुट में हूँ अटकन बटकन। हाँ। अटकन बटकन में मया कैसे दिखथे? अच्छा। वो हा आप ला देखे बर मिलही। त अटकन बटकन तो जैसे हमन हा लइका मन खेलथे, अइसे सोचत हन, पर कहीं ना कहीं युवा मन भी एक बात करे के तरीका ओमा लेके आथे, तो कहीं ऐसे प्रयोग तो नहीं है, मया भरे हरे अटकन बटकन? बिल्कुल, बिल्कुल, ये मया भरे गीत हे, काबर कि जहाँ खेल हे, उहें मया हे। हाँ। अब बालपन में खेलेन तेखर आनंद अलग रहिस हे, हाँ। लेकिन युवा पीढ़ी में जब बर बिहाव होए के नंबर आथे अउ जब मया हो जाथे, तो जिंदगी घलोक अटकन बटकन खेलवा के का दुर्दशा करथे, ओला आप ला देखे बर मिलही, ओमा विशुद्ध मया देखे बर मिलही। तो गीत में तो मया प्रेम रहिथे अउ मया प्रेम रहिथे कर्मा ददरिया ले। तो अभी हमन हा गोठ करे हावन ददरिया के, तो हमन हा अब गोठ करथन कर्मा के। तो कर्मा ला भी हमर दर्शक मन ला आप मन हा बताते हो। हाँ। कौन कौन से आप मन के कर्मा में भी गीत आए हावे? बिल्कुल, बिल्कुल। कर्मा के अभी एक ठो गीत रिलीज होने वाला है कुछ दिन में। जी, जी। और बहुत सुंदर ढंग ले ओमे भुइयारी कर्मा और सादा कर्मा है। बहुत सारा गीत मन ला हमन सुने हन, ओमा अलग-अलग प्रकार है, मंडलाही कर्मा है, सरगुजिया कर्मा है, देवार कर्मा है। कर्मा है। तो ऐसे बहुत सारा ओकर प्रकार है। देवार कर्मा में सुग्घर किस्मत बाई किस्मत बाई देवार। हाँ, बहुत सुग्घर, मतलब जोन जाड़ काला के बेरा में जो फूल के वर्णन कतना सुग्घर करे हे ओमन ह ओमा। चौरा मा गोंदा रसिया, मोर बारी मा पताल। अउ इही बेरा में सुग्घर सुग्घर बारी बखरी में घलो साग भाजी लगे रहिथे अउ प्राकृतिक सुंदरता भी देखे ले मिलथे। एक ठन अउ बात रख देत हूँ, कर्मा। जेन किस्मत बाई देवार के समय में ओमन गइन ना, हबीब तनवीर जी के नाटक में। अच्छा। वो कर्मा के पैटर्न हे। डोकरा के देखेंव दाई, बुढ़वा के देखेंव मैं सियानी वो गुने ल भइगे। डोकरा के देखेंव मैं सियानी, बड़े बड़े पइसा के लोभी। डोकरा संग रचे बिहाव, बुढ़वा संग रचे बिहाव मोर भाई। अब ये नवा रूप में कइसे मॉडर्न में आगे? हाँ। भाग बिना नहीं मिले मया, संगी मित मितान, संगी मित मितान संगवारी। कहीं न कहीं लोक के दर्शन ह लोक ले लेके नवा पीढ़ी में हस्तांतरित होत हे। जइसे पहिली पुरखा मन लिखिस, हमन नारी आवन वो, सबके महतारी आवन ना, नाम ला जगाबो हमन सीता सही। हमर पुरखा गीतकार होहे पंडित द्वारिका प्रसाद तिवारी विप्र जी। वो मन लिखिन कि तोला देखे रेहेंव रे, दमनी के हाट म बोइर तरी। संगीत देहे दादा खुमान साव जी, जे अमर संगीत कहे जाथे। अउ कविता वासनिक दीदी गाए वाला, बोइर तरी बइठे बइठे चना मुर्रा खाए गा, बोले ना बताए कुछु, सुक्खा म रेंगाए, तोला देखे रेहेंव ना, हमन नारी आवन वो, तोला देखे रेहेंव ना, दमनी के हाट म बोइर तरी। ये लोक ले कहीं न कहीं एक गीत मन ह जुड़े हुए हे, अउ हमर गीत के रानी तो कर्मा हे, तो कर्मा के बहुत सारा प्रकार हे, अउ बहुत सारा प्रकार में बहुत अच्छा अच्छा गीत हवे। जी, जी, जी। तो अभी हमन चर्चा करेन बढ़िया ढंग ले गीत के राजा कर्मा के ऊपर में, अउ कहीं न कहीं हमर ये लोक ले जुड़े ह हमर आत्मा अउ परमात्मा तक पहुँचथे, अउ आत्मा अउ परमात्मा कतको थके बिदे मनखे मन ह जब कर्मा अउ ददरिया ल सुनथे ना, त अंतस के कतको थकान ह दूर हो जथे। हाँ। अउ अइसे गीत के रचना काल ह चलत हे धीरे-धीरे करके। जी, आप मन ह बताए हो कि कर्मा ददरिया ला बता डरो, फिर आप मन ह तीज त्योहार के ऊपर में भी बड़ सुग्घर सुग्घर आप मन के गीत आए हावय, त वोला भी हमन ह जानना चाहबो भाई। बहुत सारा हमर तीज त्योहार हावय, ओकर अलावा भी एक अउ आपके बहुत अच्छा चीज जो गंगा बारूस कहीं ना कहीं आप मन ह प्रेरित होय, तो मीत मितानी में भी आप मन के गीत आए हावय, फिर सुआ गीत घलो हावय, त ओकरो बारे में हमन ह जानना चाहबो। बिल्कुल, बिल्कुल। सुआ गीत में मैं स्वेच्छा साहू, मोर बेटी हे, जेन गीत ला मैं ह कविता वासनिक दीदी बर लिखे रहे हूँ, वो गीत ला स्वेच्छा ल गवाए। अउ वो गीत बहुत अपन स्तर में अच्छा चलिन हे। जी। ओकर बाद अभी चिंतन करथन कि सुआ का ए, सुआ का ए, जेमा हम तरी नरी नाना ना नरी नाना रे सुनथन ना, वो का ए? वो जिनगी ए। हाँ, जेमा खेती किसानी के बुता ले थोकन विराम लेके जेन माई लोगिन मन होथे, ओमन अपन दुख पीरा ला गीत के माध्यम से, माने सुआ के माध्यम ले, अउ सुआ ला तो एक आड़ बनाए रहिथे। बिल्कुल, बिल्कुल। अउ ओकर माध्यम से गीत संगीत में एला गाथे अउ बताथे एक दूसर ला। अउ एखर एक ठन अउ बात बता देथंव, सुआ गीत अउ जब सुआ के दौर आथे देवारी तिहार में, तो बहिनी मन ह सुआ नाचे ल जाथे। हाँ। सुआ नाच नाच के गाथे। ओमा दू भाव हे, कभू नायिका ह विरह वेदना में घलो के एक डहार गावत हे, दूसर डहार भगवान, काबर गौरी गौरा के बिहाव होना हे, ओकर निमंत्रण, एक हिसाब से एला कहे जाथे कि निमंत्रण देना हे अउ चंदा लेना हे। हाँ। नाच नाच के चंदा लेना हे सब घर ले कि हमला गौरी गौरा के बिहाव करना हे अउ बिहाव के चंदा देवव, अइसे कहिके। जी, जी। अउ ओखर बाद में वो ह हमर जिनगी ले जुड़े हे सुआ ह। जी। कइसे जुड़े हे? ये जिनगी का हे? ये नरी का हे? हाँ। टोंटा। टोंटा। अउ ये नरी ह कहूँ तरी डहर हो जही ना, तहाँ ले हरी के पास चल दिही, तहाँ ले लोगन मन कहिथे, "ना, ना, ना, ना।" फेर एला गीत में कइसे प्रयोग करथन, देखो। जी, बताओ। कि मया म मितानी के गा लेतेन गाना, जिनगी जनउला जनावथे हाना, एदे फूल गे, फर गे, देखत ले झर गे, झर के उजर गे ये उल्हा पाना, ये उल्हा पाना म जिनगी के गाना म, तरी नरी नाना मोर नाना री नाना रे दो। अउ करम के डारा म पाना हे उल्हा, डोंड़ी ह फूल गे सोन रंग फुलवा, नाचत गावत झूले मया म झुलवा, अउ घोड़ी म चढ़ गे बन गे दुल्हा। धरवट धराए हे तीजा के लुगरा, मन मोर मोहा गे भल मया बर पीरा। बेटा नाती बर रही रही झगरा, अउ तने मने दंग दंग ले निचट उघरा। अउ जर गे बर गे छिन मा उजर गे, कहाँ बगर गे जोरे खजाना। ये जोरे खजाना गा उल्हा गा पाना म, जिनगी के गाना म, तरी नरी नाना मोर नाना री, नाना रे दोस्त। ये गीत ला कहे के अर्थ ये हे कि जतका हमर लोक ले जुड़े गीत हे ना, वो जीवन के साथ आध्यात्मिक दृष्टिकोण ला दिखात हे कि हमर जीवन सत्य का हे, राम नाम आधार, अंततः वो पांच तत्व के काया में मिलना हे। जी। ऐसे। तो बहुत अच्छा ये आप मन ह सुआ के बताए हवव। फिर एखर अलावा आप मन ह मीत मितानिन वाला बतात रहे हो कि एकरो बर भी आप मन ह जैसे भोजली भी में आप मन प्रयोग करे हो कुछ? बिल्कुल, भोजली में अभी प्रयोग नहीं करे हूँ, काबर कि भोजली एक ठन पर्व हवे। हाँ। और भोजली ला ज्यादा काहे लोक ला, लोक के ऊपर में रहन दो, तब बेहतर हे। भोजली। अच्छा, हमन ह अब बात करबो, जैसे भोजली के तो आप मन बोले प्रयोग नहीं करे जा सके, लेकिन आप मन के जो ना जवारा के बेरा में जस गीत बड़ा सुग्घर सुग्घर आप मन के आए, अउ आप मन के हमन ह जानना भी चाहबो कि आप मन काखर ले गवाए हो? गीत ला जतका मयारू के गायक मन हे, चाहे वो दिलीप षड़ंगी जी हो, विवेक शर्मा जी हो, सुनील सोनी जी हो, कांति कार्तिक भाई हो, स्वेच्छा हो, चंपा निषाद हो, बहुत झन मन ह गीत मन ला गाए हे। लिखे गीत, हाँ, गीत गाए हे। हाँ। सबले ज्यादा गाए हे भाई कांति कार्तिक यादव जी। ओखर स्वर में हमन ह आपके जस गीत ला भी सुनथन, तो ओकरो भी दो बोल आप मन ह बताते हो। हाँ, एक गीत पाछू बछर एक रिलीज होय रहिस हे, अउ जस गीत लिखथौं तो कोशिश करथौं कि आने वाला हम पीढ़ी ला, हाँ, कि हमर छत्तीसगढ़ के बहुत सारा ऐतिहासिक स्थल हे, जी, ओला गाना के माध्यम ले रूबरू करा के ओला परिचय करा दे अउ पूरा ज्ञान के भंडार ओखर बीच में रख दे। तो एक गीत के बानगी रखत हौं आप मन के बीच में। एक दानी के अमर कहानी, बेटा ल कर दिन दुई चानी। एक दानी के अमर कहानी, बेटा ल कर दिन दुई चानी। यहो राजा मोरज ध्वज नाम हे जेखर, जस बगरे हे दुनिया म तेखर। अरुंधति हे रानी, बेटा ल कर दिन दुई चानी। एक दानी के अमर कहानी, बेटा ल कर दिन दुई चानी। आपके गीत में राजा मोरध्वज जी के भी वर्णन होए हावे। काबर कि हमर जे अस्तित्व हे ना, वो राजा मोरध्वज ले जुड़े हुए हे। काबर कि राजा मोरध्वज हमर छत्तीसगढ़ के, हाँ, रायपुर जिला के आरंग नगरी ले आथे। काबर कि ये दान के परंपरा ल हम कहाँ ले सीखेन? रामायण काल ले। कहाँ ले सीखेन हम? रामायण काल में माता सबरी, सबरी ले सीखेन सगा के मान, मोरध्वज राजा ले दान, अउ प्रभु राम जी के ममा तान, ठौर ठौर बैठे भगवान जय गंगान। अउ आज विडंबना देखो, अउ ओकरे संग संग कुछ अउ चिंतन के बता देथौं, जैसे अभी अग्घन के महीना आगे, अग्घन के महीना में बसदेवा आगे। अब बसदेवा आगे तो सबले ज्यादा विपत्ति ये होगे कि आज खेत ले धान ह कटावत हे, सीधा सीधा मंडी में जात हे। अब पहिली घर में आवे, लक्ष्मी दाई पहिली घर में आवे, ओकर बाद जावे। हाँ। वो एक चार लाइन ओखरो बर बता देता हूँ। जी, जी, जी। कि सुन ले संगी तहूँ सुजान, संसो म गुनो रोज बिहान, माई कोठी हे ठाढ़े उन्ना, खेत ले मंडी बेचावे धान, जय गंगान। रास बंधावत रहिस, रास कहाँ गे? कि रास के आस ह सुन्ना पर गे, कोन ह कइसे मति ल हर गे, काठा पहिली बम्बर बर गे, बेटी माई के सीख बिसर गे, गुन ले सिरतोन तहूँ मितान, पुरखा के जोरे पहिचान, जय गंगा। रास, धान पान मिंजाए कुटाए तो बेटी माई मन बर रास रखे रहे अलग से, सीख के धान जेन ला बेटी माई मन बर अलग से रख के ओला दान स्वरूप देवे। कहाँ देखे बर मिलत हे अवइया बेरा में? काठा पहिली केवल बड़े बड़े आईएएस, आईपीएस अउ बड़े बड़े प्रतियोगी परीक्षा भर में वो शब्द ला पूछे जाही, लेकिन हमला जागना जरूरी हे, जनाना जरूरी हे। आप मन के जितना भी गीत हावय, ओमा कहीं ना कहीं चिंता भी दिखत हे, अवइया पीढ़ी बर संदेश भी रहिथे अउ जागरूकता भी रहिथे। अइसने ही एक चीज अउ मोर मन में आवत हे कि अभी हमन ह आपके सुग्घर सुग्घर गीत के हमन ह बात करेन, फिर आजकल ये भी गीत आथे ना भैया कि डबल मीनिंग गीत आथे, तो एकर बारे में आपके का विचार हावे? एखर बारे में एके ठन मोर विचार हे, जेन मनखे हा अपन जड़ ले जुड़ के रही, जड़ का ए? लोक ए। गांव गंवई, खेत खार, परिवार, धर्म के संग म संस्कृति अउ संस्कार ह। जी। जेन अपन संस्कृति ले नइ जुड़ही, जेन अपन जड़ ले नइ जुड़ही, ओकर अस्तित्व ह धीरे-धीरे खतम हो जाथे। एक ठन पेड़ ला या पौधा ल उखाड़ के रख देन भाई, अउ उखाड़ के वो जइसे गुलदस्ता में कोनो पौधा सजे हे, तो वो प्लास्टिक ह केवल चार दिनिया हे, अउ वो अपन लंबा समय तक या चिरस्थायी काल तक अपन अस्तित्व ला नइ बना सके। अउ ये जे चार दिनिया चलत ना आवत हे, ये चार दिन के प्रसिद्धि पाए बर, अउ प्रसिद्धि पाके कइसे, जइसे कोदो पैरा ल देखे हो या धान पैरा ल देखे हो, धान पैरा जइसे धधाक बरथे, धधाक बर के राख हो जाथे, ओकर एक ठन कोइला तको नइ मिले। जी। वइसने ताय मन ह समाज ला बिगाड़े बर। हाँ। फिर भैया, अभी भी देखे ले मिलथे कि अइसना टाइप के गीत आतेच हे अभी भी, अउ बीच में आप मन ह कुछ विरोध भी करे रहे हो, तो एमा आप मन ला कतना सफलता मिलिस हावे? मोर सफलता के सीढ़ी हे पब्लिक। अउ पब्लिक ला हम निवेदन करेन, अउ पब्लिक के साथ साथ में जतका गीतकार रहिस हे, उन मन ला भी सहमति लेन, सोशल मीडिया के संगवारी मन ला सहमति लेन, प्रिंट मीडिया ला भी सहमति लेन, जतका मीडिया कर्मी हे, वो मन ला भी जागरूकता के तौर में अपन अपन स्तर में जइसन बनिन, अउ खुल के विरोध करेन, अउ खुल के विरोध में हमर संग में साहित्यकार घलोक साथ दिस, मीडिया कर्मी घलोक साथ दिस, कलाकार मन घलोक साथ दिस, अपन अपन स्तर में विरोध करिन हे। जी। अउ एकर पुख्ता विरोध होए के बाद में अभी कुछ स्तर में तो ठीक चलत हे। हाँ। अउ जब जब अइसन गलत गीत आही, गलत संगीत आही, तो बिल्कुल एकर खुल के विरोध करही, काबर कि हमर छत्तीसगढ़ी संस्कृति अउ सभ्यता में ये सब के बिल्कुल जगह नहीं है। जी। अउ एला संजोगना भी हमरे मन के फर्ज हे। बिल्कुल, बिल्कुल। तो आप मन के जैसे कि बहुत से म्यूजिक एल्बम आइस हवे, तो आप मन ह पिक्चर में घलो, आप मन ह पिक्चर पर गाना लिखे हो? बिल्कुल, बिल्कुल, कोशिश करे। तो आप मन के कौन कौन से पिक्चर में आप मन के गाना हावे? पहली मोर गीत गिस हे बंधन प्रेम के में, वो फिल्म अभी रिलीज नहीं होए, लेकिन वो पहली गीत रहिस हे, वो कुछ हो सकथे प्रोडक्शन के। अउ ओकर बाद दूसरा गीत आइस हे हाय पैसा में। अच्छा, हाँ, हाय पैसा में तो बहुत से गीत आइस हे। तो का सबे ला आप मन लिखे हो? बिल्कुल, बिल्कुल, सबो पैसा, ओकर मुख्य शीर्षक गीत तो दू ठक एकदम अच्छा रहिस, वो जय गंगान में रहिस हे कि वाह रे पैसा पावर तोर, तोर चक्कर मा पर गे लोर, कागज हा कागद करवाए, गरीब अमीर सबला भरमाए, देख रे आँखी सुन रे कानी, पैसा के कथा पुरान, हाय पैसा, ले पैसा, दे पैसा, पैसा खेल कैसा कैसा, ये पूरा पैसा खेल हे। तो ओमा हाय पैसा में बहुत सारा गीत रहिस हे, ओमा प्रेम के भी अच्छा गीत रहिस हे, जेकर एक गीत हे जेन बहुत अच्छा मार्गदर्शन मिलिस मस्तुरिया जी के। कौन सा गीत? मन झूमे रे मया म संगी मोर। वो गीत हा हाय पैसा में। हाँ, हाय पैसा में। वो गीत हा मस्तुरिया जी के कार्यक्रम चलथे लोक सुर, हाँ। वो सांस्कृतिक मंच में चले भाई, अउ ओकर मन के साफ कहना रहिस हे कि विशुद्ध रूप में लिखना है। तो विशुद्ध रूप में ओला लिख के वो कार्यक्रम में मस्तुरिया जी के गीत के साथ में वो गीत ह चलत रहिस हे, तो ये मोर सौभाग्य हे। मन झूमे रे मया म संगी मोर, सवरेंगी वो खोपा के गजरा तोर, मोरे मन ला तैं हा मोहि डारे, कइसे मया के बान मारे, नइ सहावे पीरा, जीव ले डारे मोर, नइ सहावे पीरा, जीव ले डारे मोर। ओखर बानगी के बंद ला देखो कि माथ के बिंदिया चमके अइसे, जइसे रतिहा चंदैनी वो, रिगबिग दिखे गोई के गाथे, मुड़ के चाउर बेनी वो, जइसे सावन के रिमझिम पानी, बोली मीठ तोर मंदरस बानी, बड़े भारी हिरदे मा मारथे हिलोर, बड़े भारी हिरदे मा मारथे हिलोर। ये गीत के बानगी मन हा हाय पैसा में गे हे। हाँ भैया, आपके शब्द मन हा इतना सुघर रहिथे ना, मतलब हमन कल्पना नहीं कर सकन वो शब्द आप मन हा लेके आथो अपन गीत में। तो एखर अलावा आप मन ह फिर अउ कौन कौन सा गीत आप मन के, अउ कोई पिक्चर में आप मन के अभी चलत का कोई प्रोजेक्ट? अभी कोई पिक्चर में नहीं देत हूँ। का, हाँ। एखर नहीं दे के अच्छा, कारण आप मन चुनाव कैसे करत हो? मतलब देखिए, आप मन ह हमर संस्कृति ले रिलेट आप मन ह बिल्कुल, बिल्कुल। लिखथव। अउ आज के बेरा में जेन ह जैसे चलत हे ना हमर सभ्यता में, ओइसने ला ओमन ह मांगथे, माने कि डिमांड ओइसने रहिथे जो आज के बेरा में जेन चल सके। त अइसन में आप मन ह चुनाव कैसे करथव? मैं साफ साफ पहली कहानी के स्क्रिप्ट पूछता हूँ कि कहानी का है। हाँ। कहीं प्रेम में फुहड़ता है, अशुद्ध है, हाँ, तो ओला हाथ नहीं लगाऊँ। मैं साफ दुरिहा ले जय जोहार कर लेता हूँ कि भैया तोर मोर जय जोहार, मैं नहीं लिख सकूँ ओखर बर। मैं एल्बम में खुश हूँ। और एक चीज और आथे, नहीं दे के दूसरा कारण अउ है। जी, जी। हम एल्बम में देथन, तो एल्बम में साफ बोल के देथन कि हम अपन पुरखा मन ला देखेन। हाँ। पुरखा मन के गीत मन ह सैकड़ों, दिल्ली 6 में जेन गीत चले, आप ला सास गारी देथे, ननद मुँह लेथे। आज 99% लोगन ला पूछू ना कि वो गीत के गीतकार है, कोई नहीं बताए। ये पीड़ा अंतस में होथे। तो आज हम सीधा कोनो ला गीत देथन ना, साफ बोल के देथन, भैया गीत चले के पहले हमर फोटो दिखना चाहिए, टैगलाइन में हमर नाम होना चाहिए। भाई हम वो पूरा प्रोडक्शन के पीछू में रह के काम करने वाला हन, जे नींव हन। जी। अउ हम तेह नींव ला दबा के तेह अपन काम करके अपन प्रसिद्धि पाबे, तो एखर ले तो हमू मन ला लड़े बर लगही। तो आजकल हम सीधा बोल के देथन, यही पीड़ा के कारण हम फिल्म में नहीं दऊँ मैं। जी, माने कि एक गाना लिखे में एक पूरा भाव अउ पूरा मेहनत लगथे। बिल्कुल, बिल्कुल। कई गीत ला लिखत ले हमला, आमा मउर लिखे में मोला 7.5 महीना लगे हे, 7.5 महीना के एक गीत बर। अउ कई गीत मन ऐसे रहिथे जो 2-2 महीना, 3-3 महीना, 4-4 महीना, 5-5 महीना, कई 4-4 साल तक लग जाथे गीत मन ला लिखे बर। तो काबर कि हमन भैया देखथन फिल्म इंडस्ट्री में कोई भी फिल्म के जो ओकर जान होथे, ओकर पहचान होथे, कहीं ना कहीं गीत संगीत भी होथे। बिल्कुल। अउ गीत संगीत के आप मन के हो ना नींव, तो नींव एक गीतकार होथे, ओकर बाद संगीतकार आथे, फिर ओमा गाना में फिर हीरो हीरोइन ले जाथे, फिर ओला पूरा शूट करे जाथे, तब ओला रिलीज करके इतना फेमस करे जाथे। तो कहीं ना कहीं आप मन ह नींव हव, अउ आप मन ला ऐसे लगथे कि जो नींव हे, ओकर कहीं ना कहीं नेम फेम थोड़ा से दब जथे। बिल्कुल। अउ जैसे कोई गाना चल गे, तो पारिश्रमिक आप मन ला वो हिसाब से मिलथे जितना मेहनत आप मन करथव? नहीं, नहीं। कोई भी एक गीत में? मैं अभी तक फिल्म के रूप में जब दिस हे, तो ओमा कुछ राशि ले रहे हूँ मैं। जी, जी। अउ एल्बम बर तो आज तक कखरो से कोई पैसा नहीं ले हूँ मैं। अच्छा। कोई पैसा नहीं ले हूँ। स्वैच्छिक, काबर कि जो लोक से समर्पित है, जो लोक बर समर्पित है, केवल उही ला गीत देथे। और जेन व्यावसायिक दृष्टिकोण से जे चलाना चाहथे, उन मन ला गीत नहीं दऊँ। काबर कि उमन व्यवसायीकरण करके वो गीत के, बीच में अइसने एक हो रहिस हे। जी। सबसे पहले गीत आ रहिस हे, वो गीत रहिस हे सताथे तोर सुरता करके, विरह वेदना के गीत रहिस हे। जी। और वो गीत में, वो गीत मिलियन चले रहिस वो जमाना में, जे समय में बहुत मुश्किल रहिस हे कि गीत ला मिलियन में जाना। हाँ। लेकिन वो गीत में गीतकार के नाम ह तबला ढोलक बजैया के नीचे में परे रहिस हे। और कहीं वीडियो फ्रेम में भी कहीं कोई जगह जिक्र नहीं रहिस हे। तो वो अंतरात्मा कहीं न कहीं दुखिस हे। जी। तो ओकर बाद से धीरे धीरे कम से कम अउ हम जतका गीत लिखे, आज बहुत ऐसे गीतकार लिखे हे, नवा पीढ़ी में भी बहुत सुंदर सुंदर गीत लिखत हे, ईश्वर साहू बंदी लिखत हे, भरत द्विवेदी लिखत हे, जी। बहुत अच्छा अच्छा राम कुमार भैया लिखत हे, उमाकांत टैगोर लिखत हे, शशि भूषण स्नेही लिखत हे, धनराज साहू लिखत हे, बहुत गीतकार हे जेन मन विशुद्ध रूप में लिखत हे। जी, आप मन ह अपन गीत के माध्यम से बहुत से संदेश देवत रहिथव भैया। फिर एक अउ संसो के विषय, जोन हे मोला सुरता आवत हवय कि देखो, खेती किसानी कहीं ना कहीं कमती आ गे हवय, ओइसने ही हमर रुख राई भी कमती आवत हे। त ए विषय में आप मन ह कुछ चिंता भरे कुछ आप मन के लाइन आइस हे? बिल्कुल, बिल्कुल। माटी रोवय पीरा म कलहरत, आज माटी महतारी के साथ में रुख राई मन घलोक रोवत हे। माटी रोवय पीरा म कलहरत बेटी लाज बर खोर म, माटी रोवय पीरा म कलहरत बेटी लाज बर खोर म, रुख राई ह बन ले रोवय तोर बांधे मया के डोर म। बड़, सुन के ही मैं ह ओमा खो गे रहे हवं। अउ यहाँ आप मन ह एक बेटी के भी आप मन ह जिक्र करे हव। बिल्कुल, बिल्कुल। त अइसन कुछ आप मन के बेटी ला विशेष लेके कोई गीत आए हे? बिल्कुल, जिन वो फिल्म में गे हे, बंधन प्रेम के, वो गीत में अतका विरह वेदना है। मैं बेटी गऊ जात रे संगी, मैं बेटी गऊ जात। कोनो मारे खोर दुआरी, कोनो हा गिर लात रे संगी, मैं बेटी गऊ जात रे संगी, मैं बेटी गऊ जात रे संगी, मैं बेटी गऊ जात। एकर शब्द ला जब मैं ह सुनत हावं, तो कुछ चिंता के बात आवत हे, तो एकर प्रेरणा आप मन कहाँ से ले हो? काबर कि बेटी के साथ जो अभी के बेरा में होवत हे, कहीं ना कहीं आपके गीत में वो बिल्कुल, बिल्कुल। ये 2014-15 के समय रहिस हे, जे समय दिल्ली में एक कांड हो रहिस हे, निर्भया रेप कांड, छोटी सी बच्ची के ऊपर बलात्कार हो रहिस हे, वो समय से ये गीत के उद्भव हो रहिस हे। और कहीं न कहीं पीड़ा रहिस हे, 9 महीना महतारी के कोख म सँचरेंव, आयेंव जग के बाट, कतको बर हो गेंव गरू मैं, फेंकिन ओ घाट घाट, अउ कतको नियत के नंगरा मन हा छेंकत हे दिन रात रे संगी, मैं बेटी गऊ जात रे संगी, मैं बेटी गऊ जात रे संगी, मैं बेटी गऊ जात। बेटी महतारी ह तो सृष्टि के जन्म देवइया हे। अब जो ला बिपत परही तो काखर अंतरात्मा नहीं रोही, तो वो समय के अंतरात्मा रो रहिस वो गीत हे वो। जी, एक गीत सुने थोड़ा से, अब वो बेरा ला हमन ह सुरता करे ले धर ले रहेन, काबर कि वो बेरा बहुत अलग माहौल रहिस हे, बहुत बड़े घटना दुर्घटना रहिस हे, अउ कहीं ना कहीं आप मन ह ओला भी अपन गीत अउ अपन रचना के माध्यम से लेके आ। फिर आप ला अइसे नहीं लगे कि एकर कारण नशा पानी हरय? बिल्कुल, बिल्कुल नशा पानी। त अइसे कुछ रचना आप मन ह नशा पानी बर भी लिखे हो का? हाँ। तो बिल्कुल हमन सुनना चाहबो। सबले बढ़िया एक बात अउ हे कि सरकार ह जागरूकता तो फैलावत हे, हाँ। लेकिन संगे संग खुदे बेचत हे। जी। राम कुमार भैया के एक 2017-18 में एक रचना रहिस हे जी। कि रेलवे स्टेशन में दू झन माईलोगिन दारू पिये ल बइठे हे। हाँ। दू झन माईलोगिन मन दारू पियत बइठे हे। हाँ। एक ह दूसर ला कहत हे कि दू पैक ढार न दीदी, अब का लाचारी हे, हमला जमाना के डर नहीं हे, काबर कि दारू सरकारी हे। हाँ। अब तो एसो घोषणा हो गया दारू वाले बाबा के भाषण में, अवइया पारी में दारू मिलही चाउर संग राशन में। हमरो संख्या भारी हे, दू पैक ढार न दीदी, अब का लाचारी हे, हमला जमाना के डर नहीं हे, दारू सरकारी हे। अब देखो विडंबना। हाँ। गली गली, गांव गांव में दारू बेचात हे। घर परिवार में दारू, हाँ, छट्ठी मरनी बर बिहाव में वो तो फैशन हो गे भैया। अगर ओला तेहा आज चाय ल भले झन दे, लेकिन दारू ल देबे तब कही कि हमर मान गउन करिस हे। लेकिन वही दारू हा भाई, वो कतका बड़े नशा हे, लेकिन वो नशा हा मनखे ल समझावत हे। दारू कहिथे कि दारू कहिथे, सुन रे दरुहा, चिभिक लगा के तैं झन पी। वो चेतात हे। हाँ। लेकिन मुरुख हे जेन मनखे मन पीथे। हाँ। कि दारू कहिथे, सुन रे दरुहा, चिभिक लगा के तैं झन पी, सरो देहूं तोर पेट के पोटा, लील देहूं मैं हा तोर जीव, सरो देहूं तोर पेट के पोटा, अउ बेच देहूं तोर घर अउ बारी, संग मा घर के लोटा थारी। कुकुर ह सूंघही तोर मुंह ला, जब परे रहिबे पी के, हाँ। कोनो कोंटा में, त कुकुर ह सूंघही तोर मुंह ला, रद्दा रेंगत खाबे गारी, कुकुर ह सूंघही तोर मुंह ला। अउ गांजा के घलो गोठ ल सुन ले, दबा दबा के तैं झन तीर, मुंह ल तोर चपलुआ करहूं, देखत रह तैं धीरे धीर, मुंह ल तोर चपलुआ करहूं। अब भोभला होबे, मुड़ धर रोबे, नहीं खा सकबे भाते साग, लार टपकही तोर मुंह ले, समझावत हों तैं जाग, लार टपकही तोर मुंह ले। अउ गुटखा कहिथे, करहूं कुटका गाल तोर, सरवत जाहूं सबो दांत ला टोर टोर के, हरू हरू तोर घेंच ला खाहूं सबो दांत ला टोर टोर के। अउ का करबे ता कर ले तैं ह, संगे कैंसर रोगे लाहूं, तैं ह रोबे मुड़ धर के मैं, खुल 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 हाँसत जाहूं, तैं ह रोबे मुड़ धर के मैं। अउ गाय गरू अउ जीव जनावर नहीं तो करे नशा पान, मनखे काबर अंधरा लहुटे, आँखी देख गंवावे जान, मनखे काबर अंधरा लहुटे। अउ एखर ले बड़े विडंबना, आज गली गली म कुकरी के दुकान खुले हे। जी। नवा साल आगे, छट्ठी मरनी आगे, बर बिहाव आगे, तो बिचारी कुकरी के कतका हत्या होथे। जी। डोकरी दाई ह गुनत गुनत परछी म बइठे बइठे रोवत कहत हे कि जब ले खुले हे गांव म कुकरी दुकान, गौकिन सिरतोन ईमान, डोकरी दाई हलकान, बिगड़े लइका जवान, दारू संग मा मितान, गिरे परे उतान, फोरे मुड़ी अउ कान, ये गंवावत हे परान, काबर नइ माने, काबर नइ माने भइया तैं बबा के बरजना ला नइ माने। जी। आपके इतना सुग्घर सुग्घर रचना, माने जब जब आप सुनावत हव तब तब हमन ह मंत्रमुग्ध होवत हन। त अइसने ही एक अउ चीज में हम होने वाले हन कि आप मन ना हमन ला गीत आपके रचना के माध्यम से पूरा छत्तीसगढ़ दर्शन करा दो। हम हा सतयुग में एक ऋषि सुने रहेन, अउ ऋषि के संग में वो माता गंगा ला स्वर्ग ले लेके पृथ्वी में लाए रहिस हे, जेकर नाम रहिस हे भागीरथी। भागीरथी। अउ हमर छत्तीसगढ़ में भी एक ऐसे भागीरथ होए हे, जेन ला बहुत कम लोगन मन जानथे। आप ला समय मिलही कभू तो हमर रायपुर के तीर में कुम्हारी में एक ठन नारदा करके गांव हे, वहाँ एक संत के धुनी धाम स्थल हे, जी। रुखड़नाथ स्वामी। अउ ओखर दूसरा धुनी धाम हेवे खैरागढ़ में। अउ पुराना सियान मन बताए कि वो अतका भगवान भोलेनाथ के अनन्य भक्त रहिस हे कि कभू ओला इहाँ देखे जाए छीन में, कभू खैरागढ़ में देखे जाए, तो कभू अमरकंटक में देखे जाए। तो वो हा सियानी शरीर रहिस ना, तो माता नर्मदा ल किहिस, "माता नर्मदा, अतका दिन ले जियत भर में तोर सेवा करे हूँ, पूजा करे हूँ, पाठ करे हूँ, तो अंतिम बेरा में मोर ठिहा ठउर में अपन नान्हे अंश ल ले जाते, तो उहें तोर सेवा ल कर लेतेंव," ऐसे कहिके। तो माता नर्मदा किहिस, "जा बेटा, मैं आत हूँ धीरे धीरे," कहिके। हाँ। अब देखो ये मेरे बात ला ना, हाँ। कि वो आवत आवत अमरकंटक ले निकल के कवर्धा, कवर्धा लागे गंडई, हाँ। अउ गंडई के बाद 5 किलोमीटर में एक ठन अउ खैरा गांव हे। अच्छा, त भटक तो नहीं गे? हाँ, भोरहा हो गे ओला। अच्छा। त वो है ना, उही मेरन ऐसे एक घटनाक्रम हो गे, घटनाक्रम में विराजमान हो गे माता नर्मदा। वो गीत के एक बानगी देत हूँ। जी। ते कैसे गंगा रूप में वो दाई, सौहे विराजे खैरा गाँव मा। यहो नर्मदा दाई आगे आशीष धर के, भोरहा होगे खैरागढ़ के, खैरा खैरा नाव मा। ते कैसे गंगा रूप मा वो दाई, सौहे विराजे खैरा गाँव मा। यहो एक सतजुग ले सुनेन गुनेन हवय सिरतोन बानी, सौहत लाइस भागीरथी हा भुइयां म गंगा रानी। इही कलजुग के गोठ कहत हूँ, नोहे कथा कहानी, रुखड़ स्वामी खैरागढ़ के रिहिन आगम जानी। आहो परब परब जाए माई के दरस बर, परब परब जाए माई के दरस बर, अमरकंटक धाम मा। ते कैसे गंगा रूप मा वो दाई, सौहे विराजे खैरा गाँव मा। बहुत अकन गीत मन हे, जेन मन हमर छत्तीसगढ़ी के पूरा आध्यात्मिक अउ सांस्कृतिक धरोहर के दर्शन कराथे। जी, अउ एमा तो भी बहुत अच्छा आप मन हा कैसे भटकिस नर्मदा दाई हमर, तेनो ला बहुत फरियाय के सुग्घर रचना करे हो आप मन हा। फिर भैया, आप मन इतना सुग्घर गीत गावत हव, तो आप मन हा गीत में भी आप मन हा कभी गे हो या गीत आप मन के कोई आए हेवय? एक ठन, गाथव गीत आप मन? नहीं, नहीं, गाँव नहीं, लेकिन 2002 में ना एक ठन कैसेट बनाए रहेन। वो समय ऑडियो कैसेट के जमाना रहिस हे। वो रील वाला। हाँ, रील वाला। तो ओमा पहली मोर गीत, जेन पहली जस गीत आइस ना, तोर ये माटी के पुतरी रे संगी, वो ऑडियो फॉर्म में पहली आए रहिस हे। तो वो गाँव में सुनेन, वो समय भी बहुत खुश। ओकर बाद में ट्राई नहीं करे मैं, लेकिन एक बार बीच में अभी देवारी दोहा रहिस हे 2 साल पहली। जी, जी। तो देवारी दोहा में बहुत सारा दोहा दे रहे हूँ मैं, सात प्रकार के दोहा दे रहे हूँ। तो कांति भाई के रिक्वेस्ट रहिस कि भैया एक आध ठन दोहा आपो पारते हो, ऐसे कहिके, तो माने गाय कांति कार्तिक ह रहिस हे, मतलब, अउ आप मन ह दोहा पारे हो। हाँ, ओमा दोहा पारना रहिस हे, पूरा दोहा के ही एल्बम रहिस हे। हाँ। तो एक दोहा ला मैं ह अपन तरीका से, वो राउत मन जैसे पारथे ना, सियान मन, वैसने टाइप के वाला पारे बर आग्रह करिस, तो फिर ओमा बहुत अच्छा कोशिश करे रहे हूँ। जी, जी, जी। और ओकर बाद गायकी, काबर कि एक बढ़ई हा बढ़ई काम ला बेहतर कर सकथे, एक मिस्त्री मिस्त्री के काम ला बेहतर कर सकथे, डॉक्टर के काम ला डॉक्टर ह अच्छा कर सकथे, ओला कंपाउंडर ह अच्छा नहीं कर सके। वैसने एक लेखक के काम ला लेखक ही कर सकथे। तो आप मन ह लेखकी करे हो, बहुत सारा गीत के रचना करे हो, तो का आप मन छत्तीसगढ़ी फिल्म बर स्क्रिप्टिंग भी करे हो का? हाँ, स्क्रिप्टिंग नहीं कहूँ मैं ओला, स्क्रिप्टिंग कहत घलोक हूँ। डायलॉग लिखे हो। हाँ, डायलॉग घलोक कहत हूँ। काबर कि फिल्म कभू-कभू ऐसे होथे कि हमर छत्तीसगढ़ में बन बसेरा आथे। बन बसेरा मतलब दूसर राज के मन ह आके इहाँ व्यवसाय चलाथे फिल्म ला। अब वो दूसर राज वाले मन ला हमर भाषा पता नहीं है। अब वो लिखत हे, चाहे वो हिंदी में लिखे, चाहे वो इंग्लिश में लिखे, चाहे वो अदरवाइज कोई भी भाषा में लिखे, तो वो सोचथे कि एकर स्क्रिप्टिंग ला छत्तीसगढ़ी भाषा में ट्रांसलेट करे बर मिल जाए। तो सौभाग्य मिलिस मोला कि एक दो फिल्म, तीन फिल्म ला छत्तीसगढ़ी भाषा में ओकर ट्रांसलेट करे हूँ। घरौंदा फिल्म, झिटकू मिटकी फिल्म, भरोसा फिल्म, अउ एक गुजरात के एक पब्लिकेशन है, जेकर 25 ठन पुस्तक ला मैं छत्तीसगढ़ी में ट्रांसलेट करे हूँ। ये तो बहुत बड़का बात है। 1965 या 70 के एक लिखे पुस्तक है, जेन ला भी पूरा पुनः संपादन करके, जेन मेहतर राम साहू जी रहिस, जेकर पुस्तक रहिस कौआ लेगे कां ला, जेकर गीत रहिस, बहुत प्रिय गीत, झुनकी तरोई रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई, झुनकी तरोई गोंदा फूल केरा बारी मा, झुनकी तरोई रे भाई। वो विद्वान गीतकार रहिस हे। वो 1970 में छत्तीसगढ़ी में रामायण लिख दे रहिस हे। जी, जी, जी। तो ओखर पुस्तक ला पुनः संपादन करे के सौभाग्य मिलिस। एक बीर सिंह देव जी करके संत हे, जेखर एक पुस्तक है, सात ठन पुस्तक है, ओमा एक पुस्तक ला पुनः संपादन करे हों। जी, जी। बहुत सारा वो समय के लोक शब्द रहिस, तेन मन ला हटा के कुछ अउ नया शब्द जोड़े के प्रयोग करे हों। ओमा भी बहुत सुंदर सुंदर भजन लिखे हे। अरे राम नाम ला गावस नहीं, गोठियाथस लपर ले, तोर मुँह ला का देखाथस कोइला ला चुपर ले। वो तीन भाषा के जानकार रहिस हे, उर्दू, हिंदी अउ छत्तीसगढ़ी के। ओखर पुस्तक ला सौभाग्य मिलिस मोला संपादन करे के। अउ हमन ला सौभाग्य मिलिस हे आपसे अतना ज्ञान के बात करके। फिर ज्ञान से पता चलथे कि भाई गुरु रही अउ गुरु के अंदर आप मन ह ज्ञान लुहू तो निश्चय ही आगे बढ़हू। फिर आप मन ह एक लोक साहित्यकार हव, गीतकार हव, एखर अलावा आप मन ह विशेष शिक्षक हव, तो एकरो बारे में भी हमन ह आपके जानना चाहबो कि आप कौन से क्षेत्र में हव आप मन ह? विशेष के अर्थ होथे जैसे शेष म विशेष। अच्छा। जैसे सामान्य बच्चा, हमन ह जैसे सामान्य हन, बोलत हन, चालत हन, अउ जेन नहीं बोल सके, जेन नहीं चाल सके या चल नहीं पाए या जेखर बौद्धिक अक्षमता होथे या बौद्धिक रूप से कमजोर होथे या जेन देख नहीं पाए, ओला विशेष बच्चा बोलथे, जेन ला दिव्यांग के रूप में हमन जानथन। तो वो दिव्यांग बच्चा मन के क्षेत्र में ही सरलग 2012 ले कंटिन्यू अभी तक सेवा देवत हूँ और मालिक मोला ओखरे बर नवाजे हे, अइसे लगथे। काबर कि 2007 से 12 तक सामान्य विद्यालय में हाई स्कूल पढ़ाए हूँ। जी। तो लगिस कि कहीं न कहीं स्वामी विवेकानंद जी के वाणी याद आथे मोला कि मानव सेवा ही माधव सेवा है। जी। सामान्य बच्चा ला तो हर कोई पढ़ा ली, लेकिन जब स्पेशल बच्चा आथे, कोनो बच्चा तोर ऊपर थूक दी, त ते का करबे ओला? एक रापट मार देबे। है नी? कोनो बच्चा धक्का दे दिया, कोनो चिमट दी, तो तमाचा मार देबे। लेकिन वो बच्चा मन हमार मन बर चैलेंजिंग केस रहिथे। वो बच्चा ला सुधारना रहिथे, तो बच्चा ला सुधारे बर। अउ आज सबसे बड़े विडंबना आ गे हे, घर में एकल परिवार होए के बाद लइका ल मोबाइल धरा दिस, अपन मन काम बूता में भिड़ गे। लेकिन एखर से बहुत बड़े गंभीर संकट आवत हे ऑटिज्म के। और वो ऑटिज्म ला सुधारत सुधारत हमला 2 साल, 3 साल, 4 साल लग जाथे। वो धीरे धीरे नहीं सुधरे तो एडीएचडी में कन्वर्ट हो जाथे, attention deficit hyper defective disorder में। फिर लइका कूदाथे, फांदाथे, नाचाथे, ओला तोड़, ओला फोड़ करत हे। ये सबसे बड़े संकट के घड़ी है। और आज हर 50 बच्चा में एक से दो बच्चा ऑटिज्म होथे। तो ये सेवा मोला मिले हे, मालिक नवाजे हे, ओखरे मन के सेवा करत हूँ। मोर विद्यालय में लगभग 90% बच्चा मन अनाथ हे और ओखरे सेवा करत हूँ, चलत हे। आप मन के गोठ ला जान के तो भाई मैं बहुत गदगद हो गया। बहुत से अच्छा अच्छा विषय में आप मन ह बतावत हव। फिर अभी के बेरा में देखथन भैया कि बहुत झन मन लेखकी के क्षेत्र में आना चाहत हवय, गीतकार बनना चाहत हे, संगीतकार बनना चाहत हे, बहुत से विधा ले जुड़ना चाहत हे, त ओखर मन बर आप मन ह का बोलना चाहत हो कि का का चीज में ओमन ह ध्यान दिही तो निश्चय ही अपन लक्ष्य तक पहुंचही? सबले पहिली हे, एखर बर तो मैं एक बातें रखना चाहत हूँ कि मान लो मोला 10वीं के परीक्षा दिलाना है, तो 10वीं के परीक्षा देवाना है तो मोला छः या सात ठन सब्जेक्ट ल पढ़े लगही एक साल भर। छः अउ सात ठन सब्जेक्ट ल रगड़ के पढ़बे, तब जाके 80, 90 अउ 100% तो रही। हाँ। तो कोनो ल अगर जानना है या कोनो ल पढ़ना है, कहीं सीखना है, तो ओखर बर पढ़े ल पड़ही। तो पढ़बे काला? ते हमन लोक संस्कृति ला पढ़, लोक साहित्यकार ला पढ़, लोक गीतकार ला पढ़। बहुत पुरखा मन लिखा है, अनंत अनंत सैकड़ों पुस्तक, हजारों हजारों पुस्तक है। कम से कम मोर पास 500 पुस्तक होही, पुराना सियान मन के 500 पुस्तक। अब वो पुस्तक के थोर बहुत अंश मोला मिले है, वो मोर सौभाग्य है। यही सेती मैं सब संगवारी मन ल कहिथंव कि ज़्यादा से ज़्यादा पुस्तक पढ़ो और पुस्तक पढ़ के ओखर सार अंश में से एक ठन चीज ला निकालो। जैसे मान लो मोला लोरी गीत लिखना रहिस, मैं लोरी गीत लिखे हूँ, तो मैं एक शब्द अइसे, पीरा के हीरा। अच्छा। पीरा के हीरा का हे? महतारी हा कोनो लइका ला जनम देथे। हाँ। अतका पीरा ल सहिथे, अतका पीरा ल सहे के बाद में जब बच्चा घाट ले बाहिर आ जाथे ना, तो महतारी ओतका पीरा ल भुला के कहिथे, "मोर हीरा, मोर हीरा।" या बेटी आ गे। हाँ, पीरा के हीरा संग मन माढ़े मोर, आजा रे निंदिया, सुत जही रानी बेटी कांतिकार्तिक यादव के स्वर म ये गीत ला हमन ह सुनत बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। भैया, लेकिन आपके साथ में बैठ के तो भाई ऐसे लगथे माने पुरखा साक्षात। आप ला इतना सब चीज याद कैसे रहिथे? माने सब साहित्यकार, गीतकार, सबके नाम याद हे, ओकर मन के रचना के नाम याद हे, सब चीज ऐसे कैसे आप मन ह कर लेथव? बताया हूँ ना मैं, जब तक पढ़बे नहीं तब तक याद कैसे होही? और ये पढ़े बर जरूरी है और पढ़ना लिखना जरूरी है। और आजकल नवा पीढ़ी में एक बड़े विडंबना है कि बहुत जल्दी खुद ला प्रसिद्धि पाए बर वो कुछ भी उलुल जुलुल गाना, बजाना, लिखना, नाचना, कूदना, तो एला छोड़ के मैं कहता हूँ, अउ बहुत जल्दी के अर्थ के पीछे नहीं भागे, नहीं भागना है, आगे बढ़ना है कि बिल्कुल, बिल्कुल। और दूसर बात, बहुत जल्दी एक ठन एल्बम सुपरहिट हो गे ना, तो मनखे ला अतका अहंकार आ जाथे कि एकोहम द्वितीयो नास्ति, अहम ब्रह्मास्मि, मैं हूँ, मोर ले बड़े कोई दुनिया में नहीं है। तो चार लाइन में आप वो संगवारी मन बर कह देता हूँ कि कभू फल से लदे हुए वृक्ष हा, फल से लदे हुए वृक्ष हा झुक जथे। हाँ। ये अहंकार के तरह खड़े नहीं रहे। हाँ। तो अहंकार भला बचा के रखो। चार लाइन ओखर बर कि पिका झन फूटे कभू मन मा मोर अभिमान के। मैं अपन व्यक्तिगत भाव रखता हूँ। हाँ, हाँ। और मैं चाहता हूँ कि मोर जैसन लिखैया पढ़ैया जम्मो संगवारी मन ह अपन भाव ला इही म समर्पित करे कि पिका झन फूटे कभू मन मा मोर अभिमान के, आशीष पावों सब दिन दाई, छइहां म रहों सियान के। छांट देबे ते बन अउ करगा, बगरत कतको रोगराई ला, चतवारत सरलग रहों मन पथरा में उपजत काई ला, अउ बिजहा पोठ बनों दाई मैं कोदो कुटकी धान के। पिका झन फूटे कभू मन मा मोर अभिमान के। काबर के धान के बीजहा ना कोई नहीं जाने, कई सैकड़ों बछर ले वो आवत हे, लेकिन बीजहा आज बीजहा आवे, वो दिन दुगुना चार चौगुना करत हे। जी। कि अड़चन अलहन ले जूझत जूझत, दुख के घड़ी सुख के छाँव सब पर आथे। कि अड़चन अलहन ले जूझत जूझत सिरतोन साँच बर ठाढ़े रहौं, अउ मान बाढ़े सबर दिन सबके, मैं नेव कस पथरा माढ़े रहौं। ज्ञान गरब कभू होए झन मोला, तैं रद्दा धरा दे सुजान के। पिका झन फूटे कभू मन मा मोर अभिमान के, अउ पर हित सरिस धरम निभाई, पर पीड़ा सम नहीं अधमाई। इही भाव हे। आप मन के भाव बहुत अच्छा हे बे, अउ अइसने ही छइहां में हमन आपके रहन, अउ अच्छा अच्छा आप मन हमर मार्गदर्शन करव, अउ आप मन हमर माटी बर, हमर संस्कृति बर जोन उदिम करत हव, सरलगहा उदिम करत हव, वो निश्चय ही युवा पीढ़ी मन समझय अउ आगू बढ़ावय, अउ अइसने ही आगू बढ़त जात हे घड़ी के सुइया भाई। तो भैया, आप ले अब विदा लेके भी बेरा हो गे। बिल्कुल, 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 बिल्कुल। तो अंतिम बंद में जावत जावत जोहार कर देथन। अतका सुग्घर बेरा दे हावव, एकर बर तो मैं हृदय ले धन्यवाद देवत हव। अब आप का कहना चाहत हो हमर दर्शक मन ला? बस, जावत जावत का हे, जिंदगी के सारांश हे, चार दिन के जिंदगी हे, वो मालिक हवे। हाँ। तैं जोहार लेबे जोही, आवत जावत वो जोहार लेबे। मया जिनगी दिन चार तहूँ कर ले विचार, मया जिनगी दिन चार तहूँ कर ले विचार, बन गिनहा ला छांट के निमार लेबे वो, तैं जोहार लेबे। जय जोहार।